श्री शिवाय नमस्तुभ्यम। हम आशा पांडे अपना यूट्यूब चैनल पर स्वागत करता नहीं। आज रघुआ सबके बीच बहुत ही प्यारा मुंडन के गीत सुनावे जाता नहीं। अच्छा लगे तो लाइक करें, शेयर करें, कमेंट पे बताएं कि कैसन लागल। अगर चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो चैनल के सब्सक्राइब कर दें ताकि जब भी गाना अपलोड होके तो रघुआ सबके बीच पहुँचे। हजमा केस ना कटेला तू ता खेल करेला, हजमा केस ना कटेला तू ता खेल करेला। काहे बबुआ के मौसी से मेल करेला, तू ता बबुआ के मौसी से मेल करेला। बबुआ के पुआ पर कनखी चलावेला, बबुआ के पुआ पर कनखी चलावेला। देखेला फूफा के तन को न लजाएला, देखे जब फूफा जी के तन को न लजाएला। केस ना कटेला तू ता देर करेला, हजमा केस ना कटेला तू ता देर करेला। काहे बबुआ के मौसी से मेल करेला, तू ता बबुआ के मौसी से मेल करेला। बबुआ के मामी अली मामा के छोड़ के, बबुआ के मामी अली मामा के छोड़ के। कहेला हजमा ले जाए बिगेठे जोड़ के, कहेला हजमा ले जाए बिगेठे जोड़ के। हे बभना वेद ना पढ़ेला तू ता खेल करेला, बभना वेद ना पढ़ेला तू ता खेल करेला। काहे बबुआ के मौसी से मेल करेला, तू ता बबुआ के मौसी से मेल करेला।